बहिनी के होती, कौन बारात में। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो मा। त संगवारी हो, आज ना कल हे छेरछेरा, आज तो नो हे खैर छेरछेरा। त छेरछेरा तिहार के पहली हमर घर लइका मन कितना नाचे आथे, लेकिन उनकी वीडियो शूट नहीं करे हंव। त अभी ना संगवारी हो, अभी हमन थोड़ा सा काम से पामगढ़ जाथन। त चलो आप मन बने रहो वीडियो मा, अउ पामगढ़ से आए के बाद आप मन लइका मन के डांस दिखाहूँ। शाम शाम टाइम बहुत झन लइका मन आए, छोटे छोटे एकदम से, तो ओकर आप मन ला डांस वीडियो देखे मिलही। अउ कल के तो फिर स्पेशल है ही हरे नहीं छेरछेरा, तो आप मन ला एडवांस में छेरछेरा के हैप्पी बधाई एकदम ज्यादा ज्यादा वाला। अउ त चलो आप मन बने रहो वीडियो मा। ए, आए थे ते मन हा? देखा? तो देख, क्या कहते रहे? अभी तो ये लोग नाचा थे, आज ही करी, मस्त सामने ही। हाँ। हाँ, सब गड़वा बाजा का हो? हाँ। थोड़ा देखबो। चल, पैसा मैं समेट लेथों गा। ना पामगढ़ जात रहे हन, त ना अभी कुछ आथे, आप मन ला दिखाहूँ मैं हा। एकदम ना पहली बार एकदम, मतलब एडवांस छेरछेरा के पहली में ना बहुत बुजुर्ग वाला मन नाचत हे, काय पता नहीं महू ला उतना अच्छा से, लेकिन दाई आई के बताइस ना तो मोला भारी खुशी हो, ओकरे वजह से ना हमन थोड़ा सा रुक गए हन पामगढ़ जाए, जाबो करके कहत रहे, लेकिन अभी ना रुक गए हन, काबर की तहन फिर ना वो मोला देख लेबो, तेकर बाद जाबो कहिके। पहुना बना के आए, फागुन महीना पहुना बना के आए। हमन ह आ गे हन कहाँ, है ना, और अभी रेंगत रेंगत जावत हन, और काबर कि हमन कुछ सामान लेना है, तहसील के पास आए हन, दीदी के पास भी हमन ले जा रहे हैं सामान वामान। तो चलो आप मन बने रहो वीडियो में। हमन आ रहे वाले दुकान में और इधर भी सामान ले लिए। अभी चलथन। वैसे का सामान संगवारी हो, बैग के ना कपड़ा लिए हैं, बैग सिले वाला, तो ओकर बना यहीं आ रहे हैं। पूरा दुकान ढूंढ डाले लेकिन मिलिस नहीं है। यहाँ ले दे के मिल गए बैग वाला कपड़ा, तो अब खरीद लिए हैं। अब चलथन चला। मोर साथ एक और फ्रेंड है लेकिन फेस रिवील नहीं करा, तो चलो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो। अब हमन ह कहाँ जाबो तेला देखो, ठीक है। यो हमन डेढ़ कपड़ा ले हन, पूरा सब जगह ढूंढ डाले लेकिन मिलिस कहाँ जनरल। फाइनली और रनर चाहिए, रनर और ना ये चूड़ी, चूड़ी भी चाहिए ना। तो अभी हमन ना यहाँ आए हैं, पूरा पामगढ़ ला घूमे के बाद ना एक तो एक कपड़ा हल दे दे के हमन ला मिलिस हे यहाँ जनरल स्टोर में। तो एला ना बैग बनाए बर लिए हैं, बैग बनाए के कपड़ा भी ले डारे हैं। तो अभी हमन ले लेबो, फिर हमन डोसा खाबो, फिर चलथन हमन अपन घर। तो आप मन बने रहो वीडियो में। और रनर भी लेना है मोला बैग बनाने के लिए, कुछ कुछ नया सीखना चाहिए है ना। खैर तो मोर सहेली है तो मोर जिंदा है, जिंदाबाद में कोई टेंशन ही नहीं है, है ना। तो अभी देखत हे का का देखत पता नहीं, पीछे से देख सकते हो ओला। कैमरा के सामने में आए थोड़ा शर्माथे संगवारी हो, तो नहीं लावा ओला मैं। तो चलो आप मन दे रे, अच्छा डिजाइनर ले ले रे। ये सब एक अच्छे ले ले छांट के। तोर मान के लगा ले, मोर एक ठो वो वाला रख ले। होटल वाली और अभी ना होटल में हमन बैठे हैं, देखो हमन ला अभी खाना है डोसा, आप जल्दी से खाओ फिर। तो चलो आप मन बने रहो। हमन के आ गे हे, अब खाबो थोड़ा देर बाद। चलो खा लेथन, फिर मिलथों मैं हाँ आप मन ना। तो अभी जात हों मैं हाँ घर, सामानो मन खरीद डारेन बैग के लिए, और डोसा भी खा पी के मौज वाला फुल। और अभी तो मेरे कोई साधन नहीं, कामा जाबो कोई चीज नहीं संगवारी हो। तो चलो आप मन ह वीडियो में बने रहा, घर जाके। रुक ना, आत हो। अभी हमन देखा, ए देखो संगवारी हो, ए रे संगवारी हो, ये मतलब पतंग वतंग उड़ाए आए नहीं, अउ आगे पतंग ला उड़ा। काला कथे गिल्ली? हाँ, थक गे रे। मैं आ गया। का देखा वो मन मत देखा, तू चुता आती हूँ का? देख संगवारी हो, देखाथों तुमन ला ना। ले, ये दे, नहीं दिखत जास्ती रे, पता नहीं, नहीं दिखत हे भाई, पतंग दिख सक। रुक, हाय, ले चल, मैं उड़ात हूँ। कैसे उड़ाथे रे? हाँ, धर तो, धर तो, धर। हाय, मकर संक्रांति आने वाला है। उड़ा तो है थोड़ा थोड़ा रे, उड़ा, उड़ा, ऊपर उड़ा। हाँ। हे, समीर आ गे, समीर, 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 देख। एती, एती समीर। देख तो। खउवा नहीं लाए, हाँ? खउवा लाए के क्या है ता? संगवारी हो, काबर आए बतावा हमला। खउवा लाए के आए ना समीर? हाँ, कहती। खउवा के क्या बे? हैं? हाँ, कहत हे। अभी दुकान लाए हैं। आओ। चल जल्दी, चल। कति आथे? का यूट्यूबर? चला जल्दी उतर। पूरा फुटका उटका लगा रहे। के जूता है तो हड्डी है, हड्डी। हड्डी रे, मोर जूता है हड्डी, साले। हड्डी है, देख। तो घर आ गए, अउ अभी बनत हे देखो आलू सब्जी चूल्हा मा। अउ मैं ना ठंडी के दिन में चूल्हा तीर ले हटा नहीं, भले रांधा वांधा नहीं, लेकिन आगी तापे में बैठे था। चलो आप मन ला दिखात का साग रांधे थे तेरा अम्मा, है ना? अभी ये देखो बनत हे आलू सब्जी चूल्हा मा, चूल्हा में मीठाथे संगवारी हो। यदि बंटी ल देखो, पेपर हेवय छेरछेरा के बिहान दिन, अउ अभी पढ़त लिखत नहीं है। अवे दे, पीछे रहा। इधर। भाई ल देखो, एकदम तरी तरी स्माइल देथे, का बात है भाई? हाँ, का खाथे तेरा, का खाथे? रोटी खाथे। काकर खाके? तरी तरी खा के आथे खाथे। का के रोटी खाए रे? आलू पराठा। आलू पराठा? ए, धारे, दिखा, दिखा। धारे, आलू पराठा खाथे। का? ए, देखो संगवारी हो, आज पहली बार भाई हा सब्जी म के झोर ला नहीं छाने हे, अउ बिना झोर के खात हे। अउ ई दूसरा रोटी लुकोत रहिस ओतका बेर ले। चिंटू बहुत दिन बाद संगवारी हो घर पधारिस। काय बे? फोटो नहीं खिंचात रहे, देख ना, ऐसे कुछ अंगुली बताथे। वो का चीज देथे रे? लाइक, सब्सक्राइब। दादा। चार दिन हो गे ना, इतना ठंडी हे हमन के गांव म, इतना ज्यादा। फिर भी मैं स्वेटर नहीं पहने हूँ, काबर कि मैं दिन भर रूम म घुस रहे था, तेकर सेती। अभी रात एकदम ठंडा ठंडा लागत एकदम। चलो आप मन ला दिखात, देखो होती बा का करत हे मोर भाई मन के कांड ला तुमन ला, हैं। इतका दूर ले आवाज के, मतलब ना, थोड़ा सा दिखत होही आप मन ला अंजोर हा। का होथे बाहर में, चलो दिखा। ए, ट्रक आथे, ट्रक, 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 ट्रक आथे। बस है क्या रे, बस। ये देखो संगवारी हो, झुर्री तापत झुर्री। अरे भूरी तापत भूरी। भूरी, भूरी। अरे मोर मोबाइल में कैमरा में झोरा थे कत्ता रे। फास्ट नहीं मारत हे। संगवारी हो, देख सकत हो। आप मन देख सकत हो, हमर मोहल्ला में। देख, इसने तबे तो अच्छा लागथे नहीं। होली कल ज्यादा जल्दी लागत हे। मस्त। लेकिन अद्दी थूकत रे, मैं कांपत हवं। कोई स्वेटर नहीं पहने तो गौरव बस पहने हे, दे सब पहने गा, मैं बस नहीं पहने हवं। तहूँ नहीं पहने रे, चिंटू तरफ नहीं पहने हे। कत्ता लाव हे, आथे रे। काकर बहिनी के बरात जाने वाला हे का? मोला चिंता हे तोर बहिन, ओकर बहिनी के चिंता मोला। धर, धर, धर। धर, बुटारू, धर, धर। बता, बता, बता। नहीं, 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 मोला मत कर, पूरा बढ़ा देख, नहीं। संगवारी हो, देख, भाग गे, हमन आगे। ओ मन जाड़ तापते छे। चलो, हमन अब खाना खाबो, तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहा। तो अभी आगे हन किचन मा, अउ अभी निकालहूँ मैं खाना पीना। बैठे हो जाड़ कुड़िए, देखो। तो चलो अभी खाना निकालते हैं, चूल्हा चौकी में बने मस्त खाना पीना है, एकदम मस्त मिठाथे। संगवारी हो, खाना पीना हमन के खाए के टाइम हो गए है। अब चलो गुड नाइट, आज के लिए वीडियो ले यहीं तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ, अच्छा लगिस ते लाइक कर दू, मोर चैनल नवा सब्सक्राइब कर लू। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।